काई करूं कैलाश रे पापा, मोटियार माल छोरो घरे कंवारो बैठो, मने तो रात होती नींद नी आवे, थाने काई केऊं। हमें आपे काई करां, छोरा रे जको करमां रे मांय लिख्योड़ो होई, बोई ज होई। इयां तो है कोनी के आपे कोशिश नी करां। मैं तो इण छोरा री हगाई रे वास्ते दुनिया रे कोणा कोणा रे मांय रोतो फिर लियो। जाऊं जठी कोई होंकारो ही तो नी भरे। अन कोई कठी होंकारो भरे तो ही के तो छोरी हामी मांगे, अन के जको के 20 लाख रुपया दो, कठी 15 लाख मांगे। 20 ऊं 15 तो कोई नीचो ही नी उतरे। हमें थू ही बता, इत्ता रुपया लावणा कठूं रिया? ओई लाख 2 लाख मांगता वे तो कठूं उधार ही करो। हमें इत्ता इत्ता तो उधार लिया तो ब्याज ब्याज ऊपर तो टाट घड़ी जाई। मने भगवान तीन तीन बेटा दिया, ए दो बेटा देवता तो दो बेटियां तो ही छी। हाँ, दो रो तो घर मंडियो ही छे। हमें ओ तीजोड़ा रे कठूं घर मंडाऊं मैं? केड़ो को दुख होयो मारे जीव ने। हमें ओ छोरो ब्याव री टेंशन रे मांय नो तो कोई कमावे, नो ही कोई बात। अन हैंग दिन दारू पीवे, रोतो फिरे। हमें किकर करूं, इण हगाई होती वे तो इण दारूड़िया ने कुण देवे, कुण इणो घर मंडावे? हमें आपे तो कीं कर नी सकां कैलाश री मम्मी, आपां रे हाथ में होतो तो कदी परणा देता। अन आपां कन तो इतनी जमी कोनी, घणी घणी 10 बीघा जमी है, उणरा 2 लाख देवे बीघा रा। हमें इण छोरा ने परणावण रे चक्कर में 10 बीघा बेच दां, तो काल छोरो तो परणी जाई न आपे रेवां कठे अन बावां काई, खावां काई? बा ई तो बात है, ओ आपां तो घर में ही हंप कोनी। मैं हजारों बार मोटोड़ी बींदणी ने कह्यो, थारली छोरी हामी दे दे, जको मारो बेटो परणी जाई। पण बा ई हामी देवण तैयार कोनी। केऊं जिती बार ही नट जावे न घर में हंगामो करे जको नेरो। जण मैं तो खुद ही केवणो छोड़, मैं के धूड़ बड़ी लारे, छोरा रे करमां मांय लिख्योड़ो होई परणीजणो तो परणीज जाई, नी तो ओ जाणे, इणा करम धरम जाणे। मम्मी, पापा। लो, ओ आयो दारू रे मांय धुत हो, न हमें इने सवालां रा जवाब कुण देई, इन है घरों नी और अब तोड़ देई हमें। अरे मम्मी, कठीने गया हो? पापा, मम्मी, अठे बैठा हो काई? हाँ, तो पाछे अठी बेवां और हिद जावां एड़ा तावड़ा रे मांयने। थू बता, थू एड़ा तावड़ा रे मांयने कठूं गिटन आयो? पी पी दारू मर जाई एक दिन। मारे जीव ने देण का दूजा तो कीं को वे नी। मम्मी, थे झूठी फॉर्मेलिटी मत करो। थारे मारे मरण जीवण ऊं कीं फर्क नी पड़े। एड़ो फर्क पड़तो तो थे कदी मने परणा देता। आज दिन तक मारी दो चार टाबर हो जाता घर में। थू तो बात तो एड़ी करे जाणे मैं थाने कदी परणावण री कोशिश ही नी करी। मैं तो मारी हर कोशिश करी। हमें थारे करमां रे मांय कांटे काई लिख्योड़ो है वो मने काई ठा। कियां पापा, थे ही झूठी बातां करो। थे ब्यां मोटोड़ा टंटेरा ने तो कदी परणाया, ब्यां तो दो दो टाबर ही होगा, ब्यां टाबर ही परणावणा आया, और मैं जको हाली तक बांडो बैठो हूँ। कठूं परणावां थने, हामी मांगे के तो छोरी न के जको 20 लाख रुपया, हमें लावां कठूं, थू ही बता। 20 लाख री कठे जरूरत है, सपनाड़ी बैठी है नी, हामी दे कनी मारे, तो काले घर मंड जावे मारो। सपनाड़ी ने हामी देवणी काई मारे हाथ री बात है? बा मारी बेटी थोड़ी है जो मैं हामी दे दूं, बा तो मारी पोती है, उणरे लारे उणी माँ बाप बैठा है, उणरा माँ बाप चावे ही कोनी थाने परणावणो, तो मैं काई करूं बता? क्यों नी चावे उणरा माँ बाप? मैं उणरा माँ बाप रो काई बिगाड़ियो? काई मैं ब्यां ने काला गोरा कह्या जो बे मारे माथे इत्ता दोरा वे? कठी बळिया वे दोनों ही टंटेर, लुगायां ले लेन बड़ग्या मायने। मैं बैठो अठे बारे एकलो बांडो। कठी बळिया रे टंटेरो, हिम्मत है तो सामनो करो मारो, बारे बळो अठे। मने जवाब दो, क्यों नी परणाओ थे दोनों ही भाई मने? थे दोनों ही टंटेर तो परणीज गा। थारे टाबर ही होगा, थारे घर ही होगा। मारे कदे घर होई न कदे मारे लुगाई आई। अरे छोरा, क्यों हाका करे है न क्यों घर मांयने गोदम घाले है? हमार थारली भोजायां हुणी तो आई अठे लड़न वास्ते। माऊं तो जवाब नी देजे बापूड़ा। अरे मम्मी, थे हमजो कोनी, कोम ही है यां भोजायां रो ई छे। ए रोंडा चावे ही कोनी के देवर यांरो परणीजे। याने ठा है के देवर परणीजी तो जमीन मांय तीन हिस्सा हो जाई, नीतर दो हिस्सा ही चोई ने दोनों ही आराम खाई, अन देवर रोतो फिरबो कारी भटकतो। नीतर देवे कनी सपनाड़ी ने हामी, तो मैं काले परणीज जाऊं। मैं किणो ई काई बिगाड़ियो रे, मने क्यों नी परणावे घरवाळा? बाई बीनणी है, यां देवर जी तो रोज रो नाटक है, रोज दारू पीन आवे ने घर मांयने हंगामो करे। हमें जावां तो कठी जावां? मैं तो खुद ही सपना रे पापा ने केऊं के नेरो घर बणा दो, नेरा जान रेवो एकन पाड़, यांरी गिरे तो मिटे आया दिन। अरे भाभी सा, मैं थारो काई बिगाड़ियो? थे थारी सपनाड़ी मारे हामी क्यों नी देवो? मैं थाने कित्ती बार कियो, सपनाड़ी मारे हामी दे दो, तो काल सपनाड़ी रे ब्याव रो है खर्चो मैं देऊं, उण पढ़ाई रो खर्चो मैं देऊं। इतो तो मैं थाने कह दियो, तई थे होंकारो नी भरो। यो तो मारो घर किकर मांडी बताओ, यो तो हारी उम्र मैं कंवारो ही रोतो फिरूं, कंवारो ही मारूं। किकर देऊं थारे हामी मारी सपनाड़ी? थे तो होया 35 बर रा, मारी छोरी हाली 15 बर री। थारे चक्कर में मारी छोरी ने काल बुड्ढो ही मिली। अन उण बुड्ढा रे हाथ बा पूरी जिंदगी किकर काटी? मैं तो मारी छोरी ने कोई आज देऊं, कोई काल देऊं। थे भली कंवारा मरो, भली परणियोड़ा मरो, मने ठा कोनी। हाल बीनणी, काम घणी पड़ियो घर में। यां कुण बहस करे? यां तो रोज रो नाटक है। हालो भाभी सा, मैं तो खुद ही इण घरूं धापी। ठाला बोला 2 मिनट तावड़ा में हुवो नी को दे नी। हेंग तो यांरे घर रो काम करो, अन पछे यांरा देवर रा प्रवचन हुणो। देख्या मम्मी, रोंडो काई काई हुणान गी मने। एड़े ही टंटेर मारा भाई, कीं काम रा कोनी है मसाण। मैं तो दुखी हो गयो इन जिंदगी हूँ। मैं तो जाऊं बारे, बारे तपती रोड माथे जान पाड़ूं। जो के तो गर्मी हूँ मर जाऊं, के जो कोई गाड़ी काटी माथो तो म्हारा प्राण निकल जाई। पछे हैंग होरा हो जाईजो। जिए तो जिए कैसे बिन आपके। ले, हमें हैंगां रा प्रवचन तो हुण लिया, अब मैं ही जाऊं थोड़ो खेत हामी। हमें थे खेत हामी जान काई करो, धान तो हैंग बांट दिया, काट दिया, बेच दिया, हमें खेत में काई करो जान? अरे थू ही केड़ी बात करे, धान काट दिया तो काई होयो, खेत रे मांय लीलो बायोड़ो है, हाक बायोड़ो है, हमार हुना टंटेर हैंग डोंड वाड़ मांय बड़िया तो लीलो खा जाई, तो गायां ने काई नोक वेड़ा उनाळा रे मांयने, अन हाक खागा तो उनाळा रे मांयने रोन तो काई, जाऊं मैं तो रुखाळूं खेत ने। मारो हमें किनो फोन आयो भळे। हेलो। हाँ मम्मी, काई करे? काई करूं बेटा, घटे जका पूरा करूं और हमें काई करूं? क्यों? एड़ो काई होयो घर में, की लड़ाई झगड़ो होगो, काई होयो हऊ बवां रे? नी, ए हऊ बवां तो की कोनी होयो, नो थारो भाई दारू पी, नशा रे मांय धुत हो न आयो, न मैं इतनी रामायण कर, न कांटा कटी बारे बळियो है। हाँ, भाई रे तो पन्नीजण आली रामायण है, दूजो हमें काई, इन टाइम माथे पना देती वे तो देण मिटे आगी घर में। हमें थू ही बता किने देऊं हामी, हामी देवण होती तो कदी पना को देती नी। पहली थे दो छोरियां ही जण दोनों ही भायां री हामी दे दी, हमें तीजोड़ा री हामी काई देऊं? मम्मी, सही बात केवूं नी, जणे तो थू ही थारे बवां हूँ डरे। हामी हमें किन देवे? सपनाड़ी ने देवे कनी? काका री हामी दे दे, भतीजी ने, काका ने पना दे। बेटा, थारली भुजाई म्हारी तो बात हुणे कोनी, इन घर में हामी लड़ाई करण की मतलब है कोनी। नी है तो काले थू आज थू हमजा थार मोटोड़ी भुजाई ने। सपनाड़ी ने हामी देवती वे, तो अब आपड़ो कहवे भाई उन ब्याह रो खर्चो मैं दे दूं, उन पढ़ावण रो खर्चो मैं दे दूं, तो दे दे हामी, तो इनी फायदो ही छे, इनी फायदो ही छे, इनो घर मंड जाई, अन यार खर्चो बच जाई। ठीक है मम्मी, मैं काल आऊं उठीन, नी है तो हमजाऊं भाभी सा ने, मोने जण तो बढ़िया ही छे। ठीक है, जब मैं रखूं, मारे काम है। हाँ बेटा, रख, जण काल आ जीजे पक्की, हाँ। ठीक है मम्मी, आ जाऊं। ममता आवणो कहयो तो हो, काई होयो, हाली तक आई कोनी। आवणो आलोणो कर दियो, काई होयो? फोन करूं देखे पाछो। अरे मम्मी, जय श्री कृष्णा। जय श्री कृष्णा बेटा, जय श्री कृष्णा। आ बेटी बे, धोक देऊं मम्मी। हाँ बेटा, भगवान थने हाजी निरोगी राखे, थारा सुहाग अखंड राखे। किकर मम्मी, ठीक तो है थू? हमके थने देख्यो कितना महीना होगा मने? 4 महीना मैं पाछी आई हूँ। अरे बेटा, मैं तो हावळ ही छूं, पण थारो भाई नैनक्यो हावळ कोनी है, न आया दिन दारू पीवे, न घर में हुड़दंग मचावे, काई करो हमें। ए बीनणियां दोनों ही कटी ने गी, कोई थारे चा पाणी लाई के नी लाई? बीनणी, ए मोटोड़ी बीनणी, नैनकी बीनणी, अरे थारी नणंद आई है, चाय पाणी तो लेन आओ कोई। हाँ मम्मी जी, आऊं। लो, एक इन्नी ज कमी ही जो आई आगी चाती रोंदे ने। भाई तो रोजीना ताळे है, चाती रोंदे, अने आ बड़ा आगी। लो ममता बाई, पाणी पी लो। किकर हो भाभी सा थे? हावळ तो हो? किकर है मारा भाई न भतीजा भतीजी? थे तो कदी फोन ही कोनी करो। जाणे एक थारे नणंद है, है ही कोनी। अमे ममता बाई, कदे फोन करो, घरे खोदड़ा रागी कोनी निवड़ो। थारे तो मजा है भाई, थारे हऊ होरा तो मरगा न हमें एकला आपे तापे। घर घणो ही बढ़िया बणायो पावणा न बढ़िया हुता रो एसी रे मायने। मोरे में एड़ा कटे नसीब। मैं तो हैंग दिन अटे घोणी वाला बळद रे जियां घर रे मायने काम करो, तो ही कोई गुण है न कोई जस है। थारे तो भाई हात ही हुक है, थारे हमें कहणी देण। अरे भाभी सा, मैं ही घणो दुख देख्यो, जण मारे हुक आयो, यां कटे हुक पड़िया। मैं ही तो हऊ होरा री सेवा करी, मारे हऊ कितनी बीमार रहती थाने ठा है, 10 वार तो मारे हऊ भागी, तो ही उन हुती हुती लेटरिन नोकती मैं, हिनोन करावती, मोचा माथे बेवाण, मोचा माथे बेवाण, कवा दे दे रोटियां खवाड़ती, चोटियां गूंथती, कितो मैं छाती कुटो करियो, जण हऊ होरा री सेवा करी, न हमें जान मारे हैंग हुक आयो। थे ही थोड़ो नेचो राखो, मारे मम्मी पापा री सेवा करो, जो के बुढ़ा बडेरा रा आशीर्वाद थारी हैंग हुक हो जाई। सेवा तम करो ही छो, पण थारो नैनक्यो भाई आया दिन दारू पी पी घर में हुड़दंग करे, मोर तो हैंगां रो जीवणो हराम कर दियो। हमें थे ही ज्यान हमजाओ तो है बापुड़ा, मैं तो यूं तळी जिया। भाई ने हमें काई हमजावे, भाई री तो कोई गलती ही कोनी, उने नी पन्नाओ जण वो तो हुड़दंग करी। थे दोनों देराणी जेठाणी काई करो? थारे दोनों रे एक एक बेटियां है, थे भली हामी देवो, भली मोटोड़ा भाभी सा देवो, कोई एक तो हामी देवो, जण उनो घर मांडी। अमे ममता बाई, थे ही केड़ी बात करो, मारी छोरी तो हाली तक 10 साल री है, स्कूल जावे लाण, उने कटे मैं हामी देऊं? अन थारा भाई तो होया 35 बर रा, थारा भाई चक्कर में मैं मारी छोरी ने खाडा में नी नोकूं भाई, भली थे न मम्मी जी रिया बळो, हात वार बळो। मन्ने शिक्षा देवे, एड़ो भाई रो होच है तो थारली बेटी ने दे दो कोनी। अरे जाओ ही तो भाभी सा, हेटा बेवो कोनी, मैं तो 4 महीना आई, माऊ हता ही नी करो थे। अन मैं तो कोई थाने गलत बात कही कोनी, मैं तो सही ज बात कही। हमें भाई थाने गलत लागे तो थारी मर्जी। मने तो कोई गलत लागो कोनी, मारे तो घरे मायने काम पड़ियो, जाऊं काम करूं। थे दोनों माँ बेटी हता ही करो, मैं बीचे काई करूं? वाह जण थे जाओ काम करो, मोटोड़ा भाभी सा ने मेलो, केवो ममता बाई आया थाने बुलावे। हाँ, केवूं। देखिया, केड़ी मिर्चा लागी छोरी ने हामी देवनो केयो जाणे। ले बेटा, बातां बातां में थू तो पाणी नी पियो, पाणी तो पी ले, बारू थाकी होयड़ी आई। एड़ो ऊनो ऊनो उकळतो पाणी कटू लाया भाभी सा, फ्रीज में ठंडो पाणी लावता तो, एड़े तावड़ा में कोई एड़ो ऊनो पाणी भावे? अरे बेटा, ठंडो पाणी तो फ्रीज में ही घणो ही पड़ियो, बोतलां भरियोड़ी, मटकियां में घणी है, पण यान कुण बुद्धि देवे? बुद्धि तो यां मांयने घणी है, पण यान कांई है कि थाऊं थारे नानके भाई हूं अपणायत है हीज कोनी। यां दोनों ने प्रीत हीज कोनी है, नणंद हूं है, कोई देवर हूं है, जणे थाने केड़ा ठंडा पाणी पावे। मम्मी, प्रीत तो होती तो कदे ही खुद री बेटी ने हामी दे देवर ने परणा देती। घर में रोज रोज रामायण थोड़ी राखती है भोजायां। अरे बेटा, देवर ने परणा दे तो जमीन में तीन हिस्सा हो जावे, घर में तीन हिस्सा हो जावे। नीतर वा दोनों री अलग अलग दो घर तो है हीज है, जमीन है तो दोनों री आधी आधी ले ले। वा देवर री कुण देण करे? और वो तो फिर वो कारी बापड़ो दारू पी पीन मर जाई एक दिन वा। अरे मोटोड़ी बींदणी, थारे नणंद आई, उने चा तो ले ना। एड़ा तावड़ा रे मांयने यां नणदां ने देवरां ने जक है हीज कोनी। ठाला बोला छाती रोंती म्हारी तो। आओ भाभी सा, जय श्री कृष्णा। हाँ, जय श्री कृष्णा। थे कणे आया? मैं ही हमें हीज आई भाभी सा। नैनके भाभी सा तो आन गया, मने पाणी पान गया, वे के मोटोड़ा कणे का, ब्यां हूं मिल लूं। हाँ, मिलो क्यां कोन, मैं तो अठी ही छूं। लो थारे चा पी लो, ठंडी हो जाई। भाभी सा, चा तो एड़ा तावड़ा रे मांयने दोरी हीज भावे। नींबू होतो तो नींबू पाणी बणा देता, वो ठंडो ठंडो पी लेती मैं ही। नींबू हमें कुण लेन आवे? अठे तम हिरोळी हो, नुक्कड़ी मकान है। हेंगां रो भेळो है जको हमें कोई लावे तो लावे, नी लावे तो इयां ही हाले। अन मार्केट में नींबू महंगा कित्ता है, 10 रुपया रा एक नींबू देवे। वाह, जणे मैं तो यूं ही मजाक करूं, ओ चाय पी लेऊं मैं तो। आओ, हेटा बेवो कनी। नी ओ, मने हेटो बेवण ने कठे टेम है, घर में हजार काम पड़िया, जान करो जणे ओई। कांई भाभी सा, थारो आज मुंडो ये रियां बळियोड़ो हो ज्यों कीकर है? भाई रे हाथे झगड़ो होगो, कांई होयो? के मम्मी रे हाथे झगड़ो होयो? नी ओ, मारे तो किनी हाथे झगड़ा को होया नी, मारो तो मुंडो जन्म हूं एड़ो हीज है। लो भाई, चा तो पी लूं। भाभी सा, चा तो मस्त बणाई, मांयने इलायची पाउडर बीजो घाल। भाभी सा, आज मैं खास थाऊं हीज बात करन आई। थे मारी बात मानो जणे तो मान जाओ, थारे घर में सुख शांति हो जाई। कियां? एड़ी कांई बात करणी थारे मारू? करणी है ओ कीं तो बात, जणे एड़ा तावड़ा रे मांयने आई मैं। हाँ तो पछे बोलो कनी, बोलो जणे मने ठा पड़ी कांई केवो। भाभी सा, मारो तो ओ हीज केवणो है, थारली सपनाड़ी नानके भाई रे हामी दे दो, अन उने घर मंडा दो। वो बापड़ो केवे रियो है कि थारी छोरी री पढ़ाई रो खर्चो वो दे देई, काल मोटी होई ने उने परणाओ तो है खर्चो वो करी। जणे थारी देण केणी है, थे क्यों नी होकारो भरो? देखो ममता बाई, थारलो भाई है 35 बर रो, अन मारली छोरी लाण हाली 15 बर री होई। थारे भाई रे चक्कर मांयने मैं मारी छोरी थारे भाई रे हामी दी, तो उने ही आगे बुड्ढो ही बींद मिली, अन बा आपणी पूरी जिंदगी रोई उण बुड्ढा रे लारे। मारी छोरी 15 बर री, उने 35-40 बर रो आगे मिल गो, तो बा तो आपणी जोत जवान बैठी रहे, उने बींद तो पहली मर जाई, जणे बा खुद री जवानी कदे काढ़ी, कदे उणी जिंदगी पूरी करी बा। एड़ा काम मैं तो कोई आज करूं और कोई काल करूं, अन आ बात थाने अन मम्मी जी ने हमजणी चाहिजे। मारी एड़ी नानी छोरी ने एड़ा बुड्ढा ने कीकर परणा दूं थारे भाई रे चक्कर में? थे खाली थारे भाई रो फायदो देखो, अन मम्मी जी फायदो देखे खुद रे बेटा रो। थारे चक्कर में मैं मारी छोरी ने कीकर खाडा रे मांयने नोक दूं? मैं तो किनी बातां मांयने नी आऊं, मैं तो मारी छोरी ने बा पढ़ी जद तक पढ़ाऊं, लिखाऊं, अन नौकरी लगाऊं, अन कठी बढ़िया सिटी मांयने देऊं उने। जको बा होरी होई लाण नौकरी करी तो सिटी में होरी करी। मैं मारी छोरी ने गांवड़िया गांव रे मांयने नी देऊं। अन ममता बाई, थाने एड़ो दोरो लागे तो थारी तो बेटी है, थारली बेटी ने दे दो कन थारे भाई रे हामी। भाणजी तो देवे ही है मामा रे हामी। दे दो थारली बेटी ने, परणा दो थारे भाई ने। भाभी सा, थारी बात तो सही है, पण मारे कांई छोरी हाली नैनी है, वो बा तो हाली 7-8 बर री है। थारली तो 15 बर री है, जणे मैं के थारली ने हामी दे दो। मारली छोरी तो हाली तक लाण कीं हमजे ही कोनी। हमजे नी तो कांई होयो, हमजे तो मारली सपना ही कोनी। बा ई लाण खुद री पढ़ाई मांयने ध्यान देवे। थारली छोरी हामी दो, हमें परणा दो, पछे मुकलाओ, पछे करा दीजो मोटी होई जणे। नी बाई, मैं तो मारे एड़ी नैनी छोरी नी देऊं। थारे देणी वे बाई, थारे देवर ने परणाओ। मारे यूं देखो, मारे खुद रो देवर ही तो कंवारो बैठो है। मैं अठीने दे दूं, जणे काल मारे हऊ होरा रिया नी बाळी। मारली छोरी ने तो मारे देवर ने देणी पड़ी हामी। जणे थे थारी बेटी ने थारे देवर हामी देवो, देवर ने परणाओ। मारे जियां होणो होई जियां हो जाई। थे थारे घर री पंचायत ही करो, मारी पंचायत ही नी करणी। थारे भाई रे चक्कर में माऊ मारी छोरी ने बेरा में नी नोकीजे। जाऊं मैं तो, मारे काम पड़ियो घर में। थारे जियां फ्री को बैठी नी। देख के मम्मी, थू मने बुलाई, मांयने पटका दे भौजायां कनूं मारा। पटकिया तो पटकिया, आपां ने ठा तो पड़ियो, यां मन रे मांयने कितो जहर भरियोड़ो है। जहर तो है हीज है, आ तो हामी दिखती बात है। नी हो तो कदी खुद री बेटी ने हामी दे देवर ने नी परणा देती। अन यां रे खुद री बहनोई तो कंवारी बैठी, एक आधी बहन ने लियाती तो ही देवर रो घर मंड जातो। मम्मी, ए थू तो खुद ही बगनी है, नी तो थारे कन जमी पड़ी, थू न पापा जमी बेच न भाई ने परणा दो कोनी। अरे बेटा, जमी बेचण में तो मैं थारा पापा काले बेच न परसों थारे भाई ने परणा दों, पण जमी थने ठा ही इतीक है, इनी बेच देवां जणे काले दो परणीजोड़ा है जके खुद रा घर थड़े कठे मांडी न कठे बाई न कठे खाई, अन काले पोता पोती होई जके बे कठे रही, तो मिनख की दोष ही नी के एक ने परणावण चक्कर में जमी रो पाप काट दियो, हमें दूजोड़ा कठे रही। वाह मम्मी, ए जणे कीकर परणाऊं मारा भाई ने? मारे तो खुद री छोरी नैनी घणी, दूजो मारे देवर हामी उने देणी पड़ी। नीतर थने तो ठा हीज है, मारा हऊ होरा कित्ता नकटा है। थू तो सीधी है जो कीं केवे कोनी बहुवां ने, मारी हऊ तो एक नंबर री डाकण है। काले मैं मारी छोरी ने मारे भाई रे हामी दे दी, तो मारी हऊ तो मने घर में ही नी बड़न दे, बारला पाड़ फेंक दे मने, मैं ही जाऊं। हमें कोई कीं नी बेटियां हामी देणी, कोई करणी है, जणा नेचो करन बह जाओ। मारे बेटा रे करमां मांयने लिख्योड़ो होई परणीजणो तो कठी हूं छोरी मिल जाई, परणीज जाई। अन उण करमां मांयने कंवारो ही मरणो लिख्योड़ो होई तो वो कंवारो ही मरी। इण मांयने कोई कीं नी कर सके। हमें थू ही रोटी बीजी जीम ले, पर टाइम माथे पाछी घरे ही जाए जणे होई, नी तो थारे हऊ तो हमार फोन करे। नी मम्मी, मैं रोटी तो खान आई न मैं चा पी ली, थोड़ी जे थाऊं हताई कर लूं, पछे जाऊं परी पाछी। हमें रोटी वोटी मारे नी खावणी, भोजायां खवाड़ दी मने तो रोटियां घणी। अमे बेटा, भोजायां जलम री एड़ी छे, मने तो खुद ने आया दिन बके थारे दोनों ही भोजायां, मारी की इज्जत नी करे तो थारी कठूं करी। थू अपार देण मत कर, थारे भाई पनीजणो लिख्योड़ो हो, पनीजे ही, नीतर बो जाणे अन करम धरम जाणे। थू थारी जिंदगी रे मांयने मस्त रह। राम राम सा, केड़ो लागो आप सबां ने मारो वीडियो, कमेंट करन बताईजो। वीडियो पसंद आयो है तो वीडियो ने लाइक करजो। चैनल माथे नवा हो तो मारे चैनल ने सब्सक्राइब जरूर करजो सा। जय श्री कृष्णा।